नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आज आप सभी दर्शक लोगन खातिर हम लेके आयल बानी इंडिया के ऊ लिस्ट जो कि आप लोग जो भोजपुरी दर्शक बाड़े ऊ बहुत ही ज़्यादा खुश हुई हैं। जी हाँ, आप सबके बता दी कि ये लिस्ट बा साल 2021 के यूट्यूब पर जो सबसे ज़्यादा इंडियन गाना सब सुनल गईल बा ओकर। जी हाँ, टॉप 6 के लिस्ट बा, यानी कि टॉप 6 गो गाना कौन ऐसन बा जो कि साल 2021 में सबसे ज़्यादा सुनल गईल बा इंडिया में। और ई गाना सब में कोनो भाषा के मर्यादा ना बा कि हिंदी के शामिल होई, भोजपुरी के होई, चाहे तेलुगु होई, पंजाबी होई, कोनो हो सकेला। गाना व्यू के ऊपर बा कि कोना गाना के सबसे ज़्यादा व्यू मिलल बा। तो आप सबके बता दिए सभी भाषा के पछाड़ के, जी हाँ, सभी भाषा के पछाड़ के भोजपुरी के ई गाना बा। जोना गाना के नाम बा कुंवारे में गंगा नहैले बानी, भाई अंकुश राजा जी के ई गाना बा जो कि ई लिस्ट में टॉप 5 में जगह बनौले बा। जी हाँ, ई गाना जोन बा हिंदी के बाद दूसरा सबसे ज़्यादा सुने जाए वाला गाना बा भोजपुरी में। जी हाँ, भोजपुरी भाषा के ई गाना बा और एकरा अलावा और कोनो भाषा के गाना ई लिस्ट में शामिल ना हो पावल बा। जी हाँ, टॉप 6 के लिस्ट बा जोना में 5 गो गाना तो हिंदी के ही बा और एगो गाना ई इकलौता गाना भोजपुरी इंडस्ट्री के बा। पूरा लिस्ट आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। जोन जोन लिस्ट बा जैसे कि आप लोगन के हम बोल के बता देता नहीं। पहला नंबर पर बा लुट गए जो ना कि 100 करोड़ से ज़्यादा दर्शक लोग देख ले बड़े। दूसरा पर बा पानी पानी, तीसरा पर बा फिलहाल 2, चौथा पर हनी सिंह जी के कोनो गाना बा और पांचवा पर बा नवाजुद्दीन सिद्दीकी जी के गाना, पांचवा पर बा अंकुश राजा जी के गाना और छठा पर बा नवाजुद्दीन सिद्दीकी के गाना। तो ये 6 गो गाना बा जो ना में 5वां स्थान भोजपुरी प्राप्त कैले बड़ी और बाकी के सभी गाना जोन बा वो हिंदी इंडस्ट्री के बा। तो यह जानकारी रहे। अगर आप लोगन के पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के सभी भोजपुरी दर्शक लोगन के पास पहुंचाई। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।